राजकमल सिन्हा। हल्का फेकोले बलल कहाँ लीला भइल बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला भइल बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला भइल बा। अब छोड़ दे छोड़ा हो गइल रे हो गइल रे हो गइल रे हमरा गुरु ही में माल तोड़ चू गइल रे चू गइल रे चू गइल रे। गइल बा हल्का फेकोले बलल कहाँ लीला भइल बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला भइल बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला भइल बा। चहुआ वो दारू हो मूड गबरा वो दारू हो तनी साजाए दो भीतर काहे छछना वो दारू हो काहे तरसा वो दारू हो कि मूड गबरा वो दारू हो तनी साजाए दो भीतर काहे हारा वो दारू हो। पूरा भीतरी ले लस फस कर गइल रे कर गइल रे हमरा गहार से तोड़े गाड़ी लड़ गइल रे तुरी तो काला जने कर हाला रसलीला भइल बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला भइल बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला भइल बा। सुनो ये मोना डार्लिंग हो चलो ना कोना डार्लिंग हो सुनो ये सोना डार्लिंग हो कोरोना चोना डार्लिंग हो सुनो ये मोना डार्लिंग हो चलो ना कोना डार्लिंग हो सुनो ये सोना डार्लिंग हो कोरोना चोना डार्लिंग हो। पूरा भीतरी ले लस फस कर गइल रे हमरा गहार से तोड़े गाड़ी लड़ गइल रे। डाले दो रही बात गही सही आँख पीला भइल बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला भइल बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला भइल बा। कहिले चुनु बाबा हो तू बदल अपन इरादा हो सुनो करे जहाँ गाधा हो तनी साजाए तो ज्यादा हो कहिले चुनु बाबा हो तू बदल अपन इरादा हो सुनो करे जा राधा हो तनी साजाए तो ज्यादा हो। पूरा भीतरी ले लस फस कर गइल रे हमरा गहार से तोड़े गाड़ी लड़ गइल रे। कहिले सुभाष जी और विकास रसलीला कइले बा तोर टाइट रोलो सामान कौनो ढीला कइले बा तोर टाइट रोलो सामान अब ढीला
Chrome Music and Dolby Digital 5.1 Recording Studio.